व्यवस्था दुनिया करे ले आ तले ही पहुंचे तारा 8:15 में अभियान दो दरवाजा खोलो मौगी को की हम कहीं तार भसुर हमें चुप रहो हम अपन लागल बनी व्यवस्था में ठक ठकाओ तारे गेट 15 मिनट ले 20 मिनट जब ठक ठक कइले तो हमरे से निकलता नहीं कहतरे का करतला अभियंता हम कोडवर्ड में कहनी कि भैया चटनी कुचत रहनी हां तले मौगी आ गई तई कहतरे कुसुम ई का करतले हम आ तो चटनी कुचत रहले हां तई कहतरे कि तनी हमरो के चटावो तो मौगी कहलस कि हम तो बर्तन धो देले बानी अभियंता जी के लूरहवा में देखो पुलुइया पर लागल फूल कहीं उछले हम कहब तन कहले कि ना होई तवन कहिल कहले के भेता चटाओ नहीं देले सही के लोरहा में हम कह देखई लोरहा बिटरा गइल बा अगर तारा चाटे के बात मेहनत कर 2-3 बेर मेहनत कइले कहले करी तो ऑटोमेटिक लोरहा में हमका चाट ए मर्द सब चटना होगा सुकारी प्रधान जी एक बारी से हमरा पुरस्कार में हार्दिक प्रणाम नयर लक्ष्मण जी एही रात भर नए कहो दूगो कहले बड़ा तो 3-4 गो जरूर कहो बाकी एगो कवि जी के लिखल गीत में आवा नया कहले आई पुरनका कहिए खाली ना हो जकरा के रोक दो अब गीत में आ जा 35 मिनट समय बता रहा 40 मिनट चल एगो प्रेमी प्रेमिका के भाव बावे बबुआ 3 घंटा विलंब से आइल बड़ी 3 घंटा लंगड़ आदमी के गोड़ जूता में से बाहर निकल गेल बा नोस टान देले बा हाथना लेट को क्या होल जाला बोलो देखी दिखाओ ना हो खाली देखी कहत रुआ देखावत है न देखाव मुहावा आज नहीं देखले हम नहीं ख देख लेबे तो 1 महीना में हट जेबे बोलो का कहत रुआ ए जान ई कौन भाषा है भाई ई जान खा लो पी लो ओका दो ई ना लय में कह जे तनी हमरा में करंट आओ ए जान अच्छा ई तो कोहरतिया तू लो इतना दर्द में काहे कोहरत ई कहते ई जान ई तो ऐसा कोहरत रे सुखले जीवन भी तो तोंगा कोहरत रे और ई लय में कहो ए जान अब ही कर कोहरल देख ली बुझाता इतना दर्द में कोहरत रह बुझाता कि सुहाग रात के दिन विधवा हो गई बड़े लय में कहो एक बार और कहो बुझाए ला कहो ए जान खाली जान हमरे के कहतरु जान जान आ कबे से है एगो मेहमान तिरछाता कतर इनका केना हालचाल पूछ लू का बात बोलो देखी हमार पीछा मत करी ई कौन भाषा बोलत तारू भैया रउआ सब बताई कहती है पीछा मत करी जब आगा ना भेटाई तो पीछा ही न करब जब आगा भेटाई बातचीत करी तो आगा भेटाते नहीं खूब आई लव यू कहती तो हम पीछे पीछे घूमती हमरो को जने होता रास्ता बहुत कंजस्टेड रहता है बाकी पोल्हा के बियाह क लेले बा बियाह कल हेलो 1 महीना बीत गइल तले सखी एगो फोन कइले बड़ी इनकर हालचाल पूछे खातिर काहे सखी कैसे कहिए सखी अरे कहो ना सखी कहो हमरा मजा आई हो कह दो सुनियो के आनंद होला इमे कौन दिक्कत बा का कहिए सखी अरे कहो ना हमर पानी झड़ बोल के पानी कहता रहे हमार मर्दा पिएला कैसे पिएला हां हिरे दादा रहो हो मर्दा पियो कर हो देखिए ये सखी 1-2 पैक पीले रही तो कोनो बात नहीं है ना तो जहिया ओवरलोड पी के आइलू पियला में बुझाला ना काम लगा दियो ओकर बुझेबे ना करे कि शुरुआत हो कि लास्ट हम हुआ दी जियान कर दी जन्नी कहतर कि मत पूछे सखी हमर हाल बहुत खराब बा हमरा वीरेंद्र कवि जी के लिखल गीत है कि सैया शराबी आवेला रोज देर से रोहन पुरान काऊ धोइले बा फेर से गादी बाबा ओठ यानी लिप्स निप्स हिप्स
अंग्रेजो होशियार ले सो सोया शराबी अवेला रोज देर से रहन पुरान काबू धोइले बा फेर से